रूपा 14गूगु द्या न्यनादिसँ। 14गूगु द्या। शाक्य जनपद व कोलीय जनपदया दथुं बावनाच्वंगु रोहिणी खुसिया लः मुंकाः दय्कातःगु बाँधं उगु निगू जनपदया बुँज्या सार जूगु अथे धइगु बांलाःगु जुयाच्वन। दथुइ लाक दय्कातःगु बाँधय् मुंकातःगु लः खुसिया जःखः म्हुयातःगु धलं बुँइ यंकीगु जुयाच्वन। छकलं निखे इनाबीत लः पर्याप्त मजूगु कारणं यानाः पालंपाः यानाः निगू जनपदयात लः इनाबीगु धइगु खँ इमि जनपदवासीपिनि दथुइ छगू सम्मतानुसारं न्ह्यानाच्वंगु जुयाच्वन। तर थ्व लःया मू कारणं यानाः शाक्य व कोलीय निगू पक्षया दथुइ उत्पन्न जूगु समस्या नं यक्व दु। थुगु इलय् तकं उत्पन्न जूगु ब्याक्क समस्या नं खँल्हाबल्हां समाधान जूगु, तर थुगुसी धाःसा उत्पन्न जूगु समस्या कथं समाधान याये मफुगु जुयाच्वन। छगू पक्षं मेगु पक्ष क्वय् मच्वनीगु अहंकारया स्वभावं थुगु लः मू खँ यानाः उत्पन्न जूगु गोलमाल अन्तय् निगू पक्षया ग्यानापुगु युद्धया कारण जूवल। मिलय् यायेगु निंतिं निगू पक्षया गण्यमान्यपिन्सं याःगु दक्व प्रयास व्यर्थ यायां युद्ध यायेत ठीकठाक याना जूगु तकं पने मफुगु जुयाच्वन। शाक्यपिन्सं थः सेनापिन्त मुंकाः थःगु इलाकाया खुसि सिथय् गढ नीस्वन, कोलीयपिन्सं नं मेपाखे गढ दय्कल। उलि मू मवंगु लःयात मू खँ यानाः सुरु याःगु युद्धं निगू पक्ष हे विनाश जुइ धइगु मध्यस्थकर्तापिन्सं खंकूगु जुयाच्वन। थथे गोलमाल सुरु जूगु इलय् वसपोल शाक्यमुनि छगू जनपदं मेगु जनपदय् चारिका यानाः बिज्याज्यां निक्वःगु कपिलवस्तु गमन कथं नगरपाखे बिज्यानाच्वन। वसपोल न्यग्रोध आरामय् बिज्यानाः छुं दिं लिपा उगु ल्वापु उग्र अवस्थाय् थ्यंगु जुल। युद्ध सुरु जुइन जुइन धइगु अन्तिम इलय् छुं कथं नं सुयां बिचाः मलूकथं आकाझाकां वसपोल शाक्यमुनि खुसि सिथय् दुगु निगू गढया दथुइ च्वं बिज्यात। वसपोल शाक्यमुनि सुयां आशा मयाःकथं थ्यंकः बिज्याःगु जुयाः निगू पक्षयापिं आश्चर्य व लज्जाया भागी जुल। छुं हे मू मवंगु लःया कारणं अमूल्य मनुष्य जीवन बलि बीत तयार जुयाच्वंपिं थः ज्ञातिपिन्त निन्दा यानाः खँ थुइका बिया बिज्यासें वसपोल शाक्यमुनिं निगू पक्षयात नं गढ त्वःताः लिहां वनेत उजं दय्का बिज्यात। वसपोलया वचनयात अविनीत जुइ छाःपिं शाक्य अथवा कोलीयपिं मध्ये सुं छम्ह नं खने मन्त, थुकिं युद्ध मजुल। तं क्वलाकाः खँ थुइकाः सहनशील जुइवं थःथःपिन्सं याःगु मूर्ख ज्या व वसपोल शाक्यमुनिं याना बिज्याःगु सेवा निगू पक्षयात स्पष्ट जुयावल। ग्यानापुक विनाश जुइके मब्यूसे निगू पक्षयात नं रक्षा याना बिज्याःगुलिं वसपोल शाक्यमुनिप्रति शाक्य व कोलीय निगू पक्षयापिं नं यक्व लय्ताल। उकियात गुरुपुजा याःगु कथं छगू पक्षं न्यासः न्यासः यानाः 1000 कुलपुत्रपिन्त प्रव्रजित यायेत वसपोल शाक्यमुनियाथाय् लःल्हायेगु खँ निगू पक्षया नायःपिन्सं निर्णय याःगु जुल। थुपिं 1000 मचात प्रव्रजित यायेत न्यग्रोध आरामय् तःधंगु हे उत्सवाकारं क्वचाय्कल। थः नं प्रव्रजित जुइगु इच्छा दुम्ह प्रजापति गौतमीं भिक्षुणी शासन स्थापना यायेगु निंतिं फ्वना बिज्याःगु वसपोल शाक्यमुनि कपिलवस्तुइ च्वना बिज्यानाच्वंबलय् हे खः। स्त्रीपिन्त प्रव्रज्या यायेगुलिं यानाः शासनय् लिपा जुइगु बाधाया बारे बिचाः यानाः वसपोल शाक्यमुनिं उगु याचनायात प्रतिक्षेप याना बिज्यात। उगु ईया दुने हे जुजु शुद्धोदन निधन जुल। जुजुया मरणं लिपा बन्धनं मुक्त जूम्ह प्रजापति गौतमी उगु इलय् विशाला नगरय् बिज्यानाच्वंम्ह वसपोल शाक्यमुनिथाय् न्यासि वनाः आनन्द स्थविरया ग्वाहालिं भिक्षुणी शासन नीस्वनेया निंतिं वसपोलपाखें अनुमति कया बिज्यात। उकथं यशोधरा देवी सहित शाक्य स्त्रीपिं यक्वसिनं प्रव्रजित जुयाः भिक्षुणी शासन उन्नति यायेगुलिइ तःधंगु हे उत्साह याना बिज्यात। विशाला महानगरय् भिक्षुणी आराम स्थापना याना बिज्याःम्ह भिक्षुणी प्रजापति गौतमी भगवान शाक्यमुनि च्वना बिज्याःगु प्रत्येक विहारय् आश्रय यानाः भिक्षुणी आराम नीस्वनाः स्त्रीपिन्त प्रव्रज्या यायेगुलिइ लगय् जुया बिज्यात। थ्व हे इलय् रूपा कुमारीया इच्छा कथं वइ तःमा अमिता देवीया काय् उपसेन कुमार व वइ कलाः इन्द्रायणी कुमारी नं उदयनया दरबारय् च्वनेत थ्यंकः वल। थथे यायेगु कारण उदयन शाक्य बराबर म्हं मफइगुलिं व थः मांया मनय् नं प्रव्रजित जुइगु मनसाय दुगु कारण, अले लिपा थः याकःचा जुइ धइगु नं वइ मनय् शंका लुया वयाच्वंगुलिं खः। उदयन शाक्य छुं दिं लिपा परलोक जुल। थः भाःतया अमंगल काजक्रियाया बारे दक्व यायेमाःगु ज्याखँत क्वचाय्कूम्ह प्रमिता देवी थःगु धन थः म्ह्याय्‌यात लःल्हानाः भिक्षुणी आरामय् वनाः प्रव्रज्या लाभ याना काल। उगु इलय् शाक्य व कोलीय परिवारया थकालि स्त्रीपिं पुरुषपिं स्वयाः यक्व ल्याखय् प्रव्रजित जुइ धुंकल। उपसेन कुमारया 10तकःपिं निम्ह काय्‌पिं व छम्ह म्ह्याय् दुगु जुयाः रूपा याकःचा जुल धइगु वा मचाःसां आः व याकःचा च्वनाच्वने माल खनी धकाः वइत अवबोध जूगु जुल। रूपा कुमारीया रूप आःतकं न्हापा थें तुं च्वनी, बांमलाना मवनी। आःतकं वलिसे प्रतियोगिता याःपिं शाक्य युवतीपिं मालेत अपाय्‌सकं अःपु मजू। उकिं रूपां हानं ब्याहा यायेमाः धइगु बिचाः इन्द्रायणी कुमारीं न्ह्यब्वल। तर रूपायाके उज्याःगु बिचाः गुबलें नं दुगु मखु। छकः थः प्रेमया पुजासनय् च्वंम्ह नन्दकुमारया न्ह्यःने पुजा याये धुंकूगु मतिना रूपी स्वां छम्ह हानं उगु पुजासनं मुंकाः मेम्हय्सित पुजा यायेमाःगु थ्यंक दुर्बलम्ह मिसा व मखु। बरु आः रूपाया मन क्वसाया च्वंगु ला विरागपाखे खः। यशोधरा देवीलिसे न्हापा यानातःगु संगतं यानाः वइके क्वातुगु धर्मज्ञान दयावल। विवेक अवस्थाय् उपसेन कुमारयात व इन्द्राणी कुमारीयात रूपां उपदेश कनी। थुगु अवस्था जुइवं भिक्षु नन्दं सत्यावबोध प्राप्त यानाः थःम्हं आवंलि स्त्रीपिं प्रार्थना याये मखु धकाः धयाः उज्ज्वल शाक्यमुनिं बियाबिज्याःगु वचनं मुक्त यानाः क्लेश मदुपिं व्यक्तिपिनिगु ल्याखय् दुथ्याःम्ह जुया बिज्यात। वसपोल निग्रोधारामय् बिज्यानाः थः ज्यातिपिं स्वयेगु इच्छा जुइकाः बिज्यानाच्वन धइगु खँ रूपा कुमारीथाय् नं थ्यंगु जुल। उबलय् वसपोल शाक्यमुनि पात्र ल्हातं ज्वनाः ल्यूल्यू वने धुंकाः आःतकं मखंनिम्ह उगु प्रियंकर वस्तु थौं न्ह्याथें ज्याःगु परिवर्तनया शिकार जुयाच्वंसां स्वयेगु इच्छा रूपा कुमारीयाके क्वातुगु जुयाच्वन। थ्व खँ स्यूगु दिंया सन्ध्या इलय् रूपा व थः ज्याति सहोदर इन्द्राणी कुमारी नाप गिलान प्रत्यय चिकं व स्वां ज्वनाः निग्रोधारामय् वन। नन्द स्थविर खंम्ह रूपा कुमारी मनय् दुगु संवेगं यानाः वइ निगः मिखां बाः वयाच्वंगु ख्वबि व शरीरय् न्यंकभनं खनेदुगु विकृति सकसितं नं स्पष्ट जूगु जुल। थःगु पालिक्वय् भ्वसुनाः हिकुहिकु लनाः ख्वःम्ह रूपापाखे स्वयाः उम्ह क्लेश नाश याना बिज्याःम्ह श्रेष्ठम्ह पुद्गलं स्वया बिज्यानाच्वंगु हे तःधंगु अनुकम्पां। रूपा कुमारी ख्वये क्वचाय्वं वया सहोदरी इन्द्राणी कुमारी नन्द स्थविरलिसे ज्याखँया बारे खँ छुत। छुं दिं तक कपिलवस्तुइ च्वनेमानिगु खँ कना बिज्याःम्ह वसपोलं रूपा कुमारी मन जक तसकं शोकाकुल जुयाच्वंगुलिं खँल्हाबल्हा कन्हय्सित बाकि यानाः थौं लिहां वना छ्वःसा उचित जुइ धया बिज्यात। वकथं सहोदरीपिं निम्हं वसपोलयात वन्दना यानाः अनं लिहां वन। कन्हय् खुन्हु हानं रूपा कुमारी थः सहोदरीलिसे नन्द स्थविर दर्शन यायेत वन। उखुन्हु दिनय् वया अवस्था सन्तोषजनक हे जुयाच्वन। उपशान्त गुण आनन्द जुया बिज्याःम्ह वसपोलया ख्वालय् खनेदुगु मेबलय् गुबलें मखंगु खँ खंपिं प्रसन्न जुइकेगु निकलय् स्वभाव दुम्ह खः। न्हापायाम्ह नन्द कुमारया ख्वाः व आःयाम्ह नन्द स्थविरया ख्वाः छगुलिं मेगु तसकं पानाच्वंगु आकृति निगू खनेदु। मिखां स्वइगु पहः, ख्वालय् न्हूगु ख्वाः, म्हया रंग सम्पूर्ण धाये मफइगु कथं रमणीयतां झःझः धयाच्वंगु दु। उकी दुगु आश्चर्य ला उखुन्हु नन्द कुमारपाखें स्वःम्ह रूपा कुमारीके दुगु गुगु प्रेमया भावना जूसा उकी पलेसा थौं निकलय् प्रसन्नता भावना जक दु। उगु भावनाय् कामुकता गनं नं सुपलाच्वंगु मदु। उगु थासं थौं लिनाछ्वःगु हे दया, अनुकम्पा व मैत्री धइगु निकलय् गुणधर्म खः। रूपां नन्द स्थविरयात मिखाय् पति मयासें स्वयाच्वन। उगु प्रव्रजित रूपं वइगु मन क्लेशपाखे छखे अलग्ग साला काःगु थें वइत अनुभव जुल। थुगु लोकोत्तरया सासः ल्हायेगु उम्ह स्थविरके दुगु गुज्याःगु इन्द्रिय धइगु रूपां ला मथू। रूपा वसपोलपाखे थथे स्वयाच्वंच्वं वसपोलं खँया च्वः छुना बिज्यात। केहेँ मय्जु, जिं थौंनिसें छन्त सःतेगु छंगु नामं मखु, छ व थ्व संसारय् म्वानाच्वंपिं सकलें आः जिमि तःकेहेँपिंया रूपय् जिं बिचाः यानाच्वना। थथे बिचाः यानाम्ह जि साधारण मध्यस्थ व्यक्तिया रूपय् थ्यन। छखेपाखे जक क्वमसाः व्यक्तिगत धइगु मदु। झी निम्ह उबलय् जीवन हना जुइगु संसारय् थौं नं जीवन हनाच्वना धकाः छं बिचाः यानाच्वंसां जिं थुइकाच्वनागु अथे मखु। उबलय् झीसं थुइकाच्वनागु संसार माया खः, हेकथं खः। संसार नं संसारय् दयाच्वंगु प्राण दुगु, प्राण मदुगु, चित्त दुगु, चित्त मदुगु दक्व नाम रूप धर्मत नं गुज्याःगु धर्म धकाः आः जिं स्यू। आः जिं अवबोध याना कयागु जिमि केहेँयात नं इना बी फुसा जिपाखें छन्त यायेमाःगु तःधंगु सेवा याये खन धकाः जिं बिचाः याये। छं उगु अवबोध याना काये फइगु ज्ञान उत्पत्तिनिसें दु धकाः जिं स्यू। जितः थुज्याःगु अवबोध प्राप्त जूगु छुं दिं न्ह्यः तिनि खः। तर थौं तक जि छन्त स्वयेत मवःसे च्वनाच्वनागु छंके थुइकेगु शक्ति उखुन्हु तक छिपय् मजूनिगुलिं खः। आः जिं थुल कि छंगु मनय् विवेकं छुं थुइके फुगु अवस्था दु धकाः। उखुन्हु जि भिक्षु जुयागु दिनय् जिं बिचाः याना कि छं भयानकगु मानसिक वेदना युक्त जुइकाः भोग यानाच्वन धकाः। भन्ते क्षमा, उखुन्हु जिगु मन गजब नकसां अभाग्यया अवस्थाय् थ्यनाच्वंगु खः। गुलिसिनं बिचाः यात कि जि उबलय् उइँ जुइ धकाः। धात्थें जि उइँ मजूगु जिमि मांया दूरदर्शी कल्पना खः। इमिसं जितः ह्यय्कल, जिगु जातलय् दशाया कारणं यानाः छःपिं मंगल द्वलिइ च्वन कि अन हे सी धकाः वसपोल शाक्यमुनिं खंका बिज्यात। उकिं छःपिन्त ब्वना यंकाः भिक्षु याना बिज्यात धकाः। दशा फुइवं हानं छःपिं बिज्याइतिनि धकाः जितः उगु इलय् धयातःगु खः। व धाःगु खँ जिं स्वीकार याना। अले तिनि जिगु मन च्वन। अनंलिपा मां व यशोधरा तता नाप जिमिगु छेँय् वना। तता व जि नाप उबलय् जीवन हनाच्वनागु हे दरबारया तलय् जक। ततां उबलय् जितः ज्वःछि बाखं जक कनादीगु खः। तताया बाखं न्यनाः जि मेम्ह हे जुल। केहेँ मय्जु, जिं छन्त छगू खँ कने। बांलाःगु मुंवंगु मणि छगः चिधिम्ह मचाया ल्हातय् तयाबिल धाःसा उम्ह मचां छु धकाः बिचाः याइ? भन्ते, न्ह्यागुसां बांलाःगु वस्तु धकाः बिचाः याइ जुइ का। थ्व मणि खः, मुंवंगु वस्तु खः धकाः थुइके फइ ला? फइ मखु भन्ते। पाय्छि जू, व हे मणित छुं सय्‌का सीका मतःम्ह गांयाम्ह मनूत बिल धाःसा व गामानं छु धकाः बिचाः याइ? भन्ते, व मनुखं मू वंगु वस्तु धकाः स्यू। वं स्यू ला थ्व फलानागु वर्गया मणि, थुकिया थुलि मू वं, थुजाःगु थुजाःगु मणि मभिं धकाः? सी मखु भन्ते, वय्‌कःया उलि थ्यंक ज्ञान दइ मखु, मू वंगु मणि धकाः जक वं सी। हः, पाय्छि जू। उगु मणि, मणिया बारे बांलाक स्यूम्ह, मणिया मू तइम्हय्‌सित ब्यूसा वं गथे बिचाः याइ ले? भन्ते, उम्ह व्यक्तिं ला मणिया बारे सीकी, उकिया मू, वर्ग, व थें उगु भिं मभिं नं सीके फु। आः स्वसँ केहेँ मय्‌जु, छगः मणियात स्वम्हय्‌सिनं स्वंगू तालं मखु ला थुइकल? हः, व थें तुं थ्व संसारय् जीवन हनाच्वंपिं मनूतय्‌सं नं संसारया बारे नं अथे हे थुइकेगु जुयाच्वन। छगू जि उबलय् नापं जीवन हनाच्वनागु इलय् झी निम्हय्‌सिनं नं संसारया बारे बिचाः यानागु उम्ह चिधिकःम्ह मचां मणिया बारे बिचाः याः थें जक खः। थ्व संसारय् काम सुख भोग यायेत म्हितेत दय्‌कूगु संसार धकाः उबलय् झी निम्हय्‌सिनं नं कल्पना याना। अथे मखु ला? अथे खः भन्ते। केहेँ मय्‌जु, लुमं ला? छन्हु बगैंचाय् झी निम्हं खँ ल्हानाच्वनाबलय् जिं थ्व संसारया बारे छुं भति खँ कनागु तरिका, उ खँ जिं अथे धइगु वसपोल शाक्यमुनिं कना बिज्याःगु उपदेश जिं मयाना थें पाठ कण्ठ वय्‌का खः। जिं बांलाक थुइका मखु। जिं अथे कनागु खँ उबलय् केहेँनं कल्पना याना मस्वः मखु ला? भन्ते, जिं उबलय् बिचाः याना कि छःपिनि मन थातय् मलात जुइ धकाः। व खँ लुमंसे वइबलय् भन्ते जितः आः मछाःसे च्वना वइगु। केहेँ मय्‌जु, लज्या चायेमाःगु छुं खँ मदु। अथे हे खः संसारय् च्वंपिं मनूतय् कल्पना। छंके जक मखु, जिके नं अज्याःगु हे कल्पना दु। छ चिधीबलय् मांबाःपिं नाप गुगुं वस्तुया बारे न्यासि पहलं मचा तालं खँ ल्हानातःगु दु खला? खः भन्ते। अले छं मांबौनं गुबलें नं धाः ला, जिमि म्ह्याय् तसकं मूर्ख धकाः? मधाः भन्ते, व ला मचातय्‌गु स्वभाव धकाः न्ह्याम्हय्‌सिनं नं स्यू नि। अथे जूसा केहेँ मय्‌जु, उबलय् छं कंगु खँया बारे जिं कल्पना याःगु नं अथे हे खः। व छंगु मूर्खता मखु, लौकिक गतिया स्वभाव खः। सायद आः छं व स्वयाः नं अप्वः थू जुइमाः। उ छंगु बुद्धि आः छुं प्रमाणं छिपय् जुल, उकिं का आः छंके थुइके फुगु क्षमता दु। भन्ते, उबलय् जि 15 दँ 16 दँ ति दत जुइ, उबलय् जि संसारया बारे छुं ज्ञान दय्‌काच्वनाच्वनागु मखु। केहेँ मय्‌जु जक मखु, जि नं आश्चर्य चाः, उबलय् संसारया बारे जिगु मनय् दुगु द्वंगु धारणा लुमंसे वइबलय्। थौं जिं संसारया स्वभाव, संसार दुगुया कारण, संसार मदयावनीगु कारण, संसार मदय्‌का छ्वइगु क्रम सीका तइगु दु। आः जि संसारं अलग जुइ धुनाम्ह खः। भन्ते, आम खँ जिं मथुल। केहेँ मय्‌जु, झीत संसार दइगु संसारया बारे आशा दतले जक। गुगुं दिनय् संसारया बारे मनय् दुगु आशा मदयावन कि उखुन्हु झी संसारय् जन्म जुइ मखु। वसपोल शाक्यमुनिं लुइका बिज्याःगु धर्म व हे का। जितः मालाच्वंगु उगु सुख जिमि केहेँ मय्‌जुयात नं प्राप्त याके बीत का। भन्ते, उगु संसारया बारे दुगु आशा मदय्‌केत झीसं गनंनिसें सुरु याये माली? केहेँ मय्‌जु, आम न्यंगु न्ह्यसः तसकं हे महत्त्वपूर्णगु न्ह्यसः खः। झीसं सुरु याये माः कि जिगु धइगु विचारधारा मदय्‌काः। जिं खँ थुइका बी, केहेँ मय्‌जुया बिचालय् थ्व शरीर जिगु खः धकाः मखु ला? अथे हे खः भन्ते। आः छं छुं भति थुल जुइ, थ्व शरीर झी यःथें तये फइपति मखु धकाः। उगु शरीरय् सम्बन्ध दयाच्वंगु मिखा, न्हाय्‌पं, न्हाय् व मि धइगु प्यंगू व स्पर्श धइगु शरीर धइगु थुपिं जम्मा न्यागू जिगु धइगु बिचाः यानाः प्रयोग यानाच्वना। उकिं रूप स्वइम्ह जि खः, शब्द न्यनीम्ह जि खः, बास नतुनीम्ह जि खः, स्वाद काइम्ह जि खः, शरीरय् स्पर्श अनुभव याइम्ह जि खः धइगु धारणा आः केहेँ मय्‌जुके दु। उकियात आरम्मण ज्वनीगु धकाः धाइ, मिखा, न्हाय्‌पं आदियात इन्द्रिय धकाः धाइ। उगु इन्द्रियं न्हाचः धइगु आरम्मण प्राप्त याइगुयात हे केहेँ मय्‌जुं सुख सियाच्वन धकाः बिचाः याइगु। उगु सुख सीगु बारे दुगु इच्छा तापाकेत झीसं भति भति यानाः बानी दय्‌का यंकेमाः। उगु थासंनिसें झीसं सुरु यायेमाः संसारय् वैराग्य जुइत। जितः थ्व खँ अवबोध याकेत वसपोल शाक्यमुनिं याना बिज्याःगु उत्साहया बारे बिचाः वइबलय् जिके गजबगु करुणा वसपोलप्रति दया वइगु। जि प्रव्रजित जुयाः दच्छि ति ई फुकाबलय् हे छ जक लुमनाच्वनीगु, जिगु मेगु छुं हे ज्या मदु, सुथंनिसें बहनी मजूतले ख्वयाच्वनीगु। जिगु न्हाय्‌पनय् ताये थें च्वनीगु कि उबलय् जिं पात्र ज्वनाः झ्याःकं वनाच्वनाबलय् नन्द, याकनं लिहां वा धकाः छं धाःगु वचन। केहेँ मय्‌जु, जिगु मनय् दुगु उगु छंगु लुमन्ति मनं चीकेत वसपोलं याना बिज्याःगु उत्साह व याना बिज्याःगु उपाय जितः लुमंसे वइबलय् वसपोल शाक्यमुनित धाइगु पुरीसद्धम्म सारथि धइगु वचन धात्थें ल्वःगु अनवद्य नां खः धकाः लुमंसे वइगु। जिं थौं छन्त अपवाद थुलि जक बी। भन्ते, छःपिन्त भोजन दान लःल्हायेत जिमिगु छेँय् कन्हय् बिज्याहुँ धकाः निमन्त्रणा यानाच्वना। नन्द स्थविर मौन जुयाः उगु निमन्त्रणा स्वीकार याना बिज्यात। वसपोल कन्हय् खुन्हु उदेन शाक्य दरबारय् बिज्यात। रूपकुमारी लिसे वया सहोदरी उपसेन कुमारं नं वसपोलयात भोजन लःल्हानाः उपस्थान यात। अनुमोदन उपदेश याना बिज्याये धुंकाः वसपोल नन्द स्थविर विहारय् लिहां बिज्यात। अनं छुं दिं लिपा वसपोल हानं शाक्यमुनिथाय् बिज्यात। थ्व च्याप्टर नं थन हे क्वचाल। मेगु 15गूगु ज्या न्यनेत लँ च्वनादिसँ। न्यनादीगुलिं यक्व यक्व सुभाय् दु।